भाग्यवान कुर्साचे कुरवेन निवार आमका आमच्या देवा, आमच्या दुश्मनांतले, बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सर्गाचे राणीये उल्हास पाव. हालेलुया. हालेलुया. कित्या जका तुवाऊन कावो जाल्ले, हालेलुया. तो आपणे संगले बरी जीवान जला. हालेलुया. आम पसो देवा लागी माग. हालेलुया. संतोष आणि उल्हास पाव औंकारी मरिये. हालेलुया. कित्याक सोमी खरोस जीवान जला. हालेलुया. भाग्या ये देवा, तुझे पुता आमच्या सम्या जेसू ख्रिस्ताच्या जीवनपणावरी संसार संतोष सांत्वे दया केली. औंकार मरियो मरी पाय शासनाच्या जिनी संतोष आमकाला वसो कर म्हणून आम्ही मागता. त्यास ख्रिस्ता आमच्या सम्या मरी फात. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. देवा गेल्या भडव्या मुझ्या रखण्या सगळ्यांच्या दयेन मका दिलाय. तुझ्या तब्येत म्हणजे मोठं सोडाय मका राग सांभाळणे सलाय. आमेन. श्रेष्ठ भडव्या सा मिंगेली आमच्या जुजात आमका संभाळ. देवसराच्या खोट्यापणाच्या आणि पासांची आडी मुखा दारदी सुखदेव का फरमा देऊन प्रार्थना मागता. आणि तू या सर्गावल्या फौजींच्या कुवारा आत्मे विभाडून संसारावर विस्तारला सैताना अंदाच्या हरा खोट्या देवाच्या पदवीने मुखाला शासना सोविष्य दितांका येसुमिया आणि निरंतर प्रकाश संचर फंकोदी समाधाने विषय घेऊन. आमेन. सत्मानता देवा सर पदवीदार बापा सर्गा आणि पृथ्वीच्या रचनाला आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्यास पुतात आमच्या सुमिया पवित्र आत्म्यावर गर्भी सभवलो औंकार मर्यादावून जन्मलो नंतर कालतणे कष्ट सोसले सक्का कुर्सा जडलो फुलांत काणी केपिलो उमेल्यामध्ये देव सामेल्यांतलो जीवान जलो सरदार सडलो तर पदवीदार देव पचाव जीवा बसला सैतान जीवा आणि मल्यांची करून घेतलो मानता पवित्र आत्म्या तरी पवित्र सभेक भक्तांचे एकता पातकांचे भक्षणे कुडीचे जीवनपण आणि शासनाचे जीवित. आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे रास आमका येव, तुझी कुश जशी सरकार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कुरपेन भरले सुमे तुझे सुबैसा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू. नमान मरिये कुरपेन भरले सुमे तुझे सुबैसा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू. नमान मरिये कुरपेन भरले सुमे तुझे सुबैसा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. इकडे बोर आमचे माईक सगळे आम्ही अनम्यूट करूया. कितले जण तुमका माईक अनम्यूट करून सुद्धा सगळे तुमचं माईक अनम्यूट करूया. त्या समयाच्या हजारपणात आम्ही असा First Chronicles 16:11. First Chronicles 16:11. सर्वेस्पराक सुदा ताची पदवी सुदा सदांकाळ ताचे मुखामळ सुदा. सर्वेस्पराक सुदा ताची पदवी सुदा सदांकाळ ताचे मुखामळ सुदा ताचे मुखामळ. कित्याक ताचे मुखामळ पळयल्ल्याद्वारे मात्र आमचे मुखामळ परजळता. ताच्या मुखामळाचेर नदर घाल्ल्याद्वारे मात्र आमच्या मुखामळाचेर परजळ येता. त्या देखून ताचे मुखामळ सुद्धा
ताचे मुखामळ सदा सदांच हर एक दिसा हर एक घडये त्या देवाचे त्या रायाचे मुखामळ. Psalm 105 verse 4. सर्वेस्पराक सदा ताची पदवी सदा सदांकाळ ताचे मुखामळ सदा सदांकाळ ताचे मुखामळ आम्ही सोदिया ताचे मुखामळ आम्ही सोदिया. 1 Samuel देवाचे उतर म्हणता हान्ना बावून गेले बेजाराय नसले सदांस पळेले तेने पळेले मुखामळ एल्कानाचे पेनिनाचे शेजाऱ्यांचे कधीच त्याचे मुखामळ पसरवणार. 1 Samuel 1:18 देवाचे उतर म्हणता तिचे मुखामळ पुढे कधीच कधीन बरले दिसोंक ना. Full stop. Never again has she been seen sorrowful. Never again. कधीच पडूंक ना तिचे मुखामळ पावले कधीच पडूंक ना. सदांच परजडीत मुखामळ त्या सोम्याचे त्या देवाचे मुखामळ पळयल्ले वेळा त्या देवाचे हजरपणांत आयिल्ले वेळा आज आम्ही त्याच्या हजरपणांत ताका आम्ही सोदया. आमच्या जिवितांत ताका आम्ही सोदया. आज आमच्या हर एका मेठांनी ताका आम्ही सोदया ताका आम्ही सोदया. मोइजे म्हणालो देवा सर्वेस्परा तू मुझे संगी येनाय जाल्यार हांव फुडें वचना त्या देखून तुवें मुझे संगी ये जय तुवें मुझे संगी ये जय. होय आज आम्ही त्या देवा लागीं मागूंक जाय. आज तू आमचे सांगता ये. आज तुका सोडून आमकां वचोंक दिनाका. तू आमचे सांगता ये. तू आमचे सांगता ये. तू आमचे सांगता ये. Exodus 33:13 तुझी कृपा म्हाका लाभल्या जाल्यार तुजो वाटो म्हाका शिकय तेन्ना हांव तुका वळखतलो आनी तुजी कृपा लाभलोलो जावन आसतलो. ते म्हणटा Exodus 33:14 हांवच तुजे सांगाता वेतलो आनी तुका विशव दितलो. हांवच तुजे सांगाता वेतलो आनी हांव तुका विशव दितलो. हांवच तुजे सांगाता वेतलो. पयले देव म्हणालो हांव म्हज्या दुताक धरता. तुझ्या सांगाता तुमच्या सांगाता म्हज्या दुताक धरता. मोइजे म्हणालो दूत नाही तुवें आमचे सांगाता येसय. तुवें आमचे सांगाता येसय. आज मागिया त्या सोम्या लागीं जेसू कशे त्या एम्माउसच्या वाट्यार चल्ल्या शिसांनी मागले ये आमचे सांगाता ये आमचे सांगाता. आज ह्या लेनसला हर एकल्यांक सोमी म्हणटा हांव तुजे सांगाता वेतलो आनी तुका विशव दितलो. हांव तुजे सांगाता वेतलो आनी तुका विशव दितलो. हांव तुजे सांगाता वेतलो आनी हांव तुका विशव दितलो. आमचे दोळे धांपया. आमचे मायकान म्यूट करया. सांगाता म्हणून आमचे सांगाता येतल्या सोम्याक आज या ब्रेसराच्या दिसा आमच्या सांगाता चलतल्या सोम्याक आम्ही स्तुती करया. हालेलुया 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 हालेलुया
Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hosanna, Jesus, you are the King, Lord, the King of Kings, Lord, the first and the beginning, the beginning and the end, Lord Jesus. You are the foundation of our life, Father God. You are the author of our faith, Father God. You are the God behind our faith, Father hallelujah, God. hallelujah, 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 hallelujah. Lord Jesus, you are my strength, you are my life, Lord God. You will not see me, Lord Jesus, and I will be, Lord Jesus. Hallelujah, Lord Jesus, you are my salvation, Lord. You are my strength, Lord. You are my life, Lord Jesus. You are my strength. Hallelujah, Lord Jesus. Hallelujah, hallelujah. Praise Lord Jesus. Hallelujah, Lord. You are the lifter of our pillow, Father God. I give glory to you, praise to you, Lord Jesus. Hallelujah, hallelujah, Jesus. You are holy, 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 holy. Thank you, Lord Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 Thank hallelujah, you, hallelujah. Jesus. Praise the Lord Jesus. Praise the Lord Jesus. Praise the Lord Jesus. You are Alpha and Omega, Lord Jesus. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, Lord. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. hallelujah, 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 hallelujah. इतना स्तुति करें, कंटिन्यू स्तुति करें, कंटिन्यू स्तुति करें, शेयर अला बरा बरा बरा, हालेलुया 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 हालेलुया, Hallelujah, हालेलुया रे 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 hallelujah, रे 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 रे, hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया। hallelujah. Hallelujah, hallelujah. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you, Jesus. Hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, Hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah. Thank you, Lord. Jesus, Thank you, Lord. Thank you, Jesus, Jesus. Jesus cię Praise nauczył, you, Lord. Jesus cię Jesus, nauczył, Jesus, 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 Jesus cię Jesus, nauczył, Jesus, सत्यवन नाव Jesus, जेजूचे Jesus, नाव Jesus, पदवेन भरले नाव Jesus, अधिकारान Jesus, भरले Jesus, नाव Jesus, Jesus, जेजूचे नाव अधिकारान भरले नाव Jesus, his name Jesus, itself Jesus, has power and deliverance. Jesus, Jesus, His Jesus, name, his Jesus, name Jesus, itself has healing. Jesus, His Jesus, name Jesus, itself has Jesus, everything we Jesus, need. Jesus, Jesus, His name. Jesus, That is why Jesus, Jesus, त्यापसोत Jesus, ते Jesus, नाव Jesus, सर्व नावाप्रस वरते Jesus, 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 आकाशा फंदा आणि Jesus, भूमीवर Jesus, त्या Jesus, नावाच्या की वरते नाव ना Jesus, नो Jesus, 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 सडवड एक दुसरे नाव दिलंच Jesus, ना ते Jesus, एकच Jesus, नाव सडवण्याचे Jesus, ते एकच Jesus, नाव बचावायचे ते एकच Jesus, नाव सुटकेचे ते Jesus, एकच Jesus, नाव त्या नावामुखार Jesus, देवसार Jesus, कमता Jesus, देवसराची Jesus, पिळगी कमतात जेजू जेजू जेजूचे नाव उलं मारताना आमच्या ते राजकरची पिढा आमच्या सण सदे Isaiah 53:5 त्याच्या घायाने तुका भलायकी त्याच्या घायाने तुका भलायकी जेसू जेसू आप या जेसूचे नाव आप या जेसूचे नाव
इतल्या जोरान उलो मारू जाता उलो मारा. कितल्या भक्तीन उलो मारू जाता तितल्या भक्तीन उलो गोड भावार्थान जेजूचे नाव तुका स्पर्श करता या घडये. जेजूचे नाव तुका या घडये स्पर्श करता. जेजूचे नाव तुका या घडये स्पर्श करता. जेजूच्या नावाचे सकट तुका स्पर्श करता. जीसस गोड भावार्थान आपय जेजू. Jeremiah 33:3 म्हाका उलो मार म्हणा जेजू. आपय जेजू. जर ताणे सांगला तो पाळता. When he promised, call unto me. Call to him. Call. Jesus, today I need you. Soumya, आज तू म्हाका जाय. Jesus. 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 Call. Call the name of Jesus. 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 जेजूच्या नावान तुझ्या कुटुंबात समाधान देऊन येता. जेजू. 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 Thank you, Jesus. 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 सांगाता मिळून धर्मू सारता असताना त्या सोम्याच्या नावान आशीर्वाद देवाने याचे नाव हर एक दीस आम्ही उसारूंक जाय. आमच्या भुरग्यां खातीर उसारूंक जाय. हे उतर आशीर्वादा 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 तुवें सांगचे उतर आशीर्वाद जावन तुझ्या जिवितान देवान येता. आशीर्वाद जावन देवान येता. आशीर्वादाची दारां उक्ती जाता. आशीर्वादा उसारतना आशीर्वाद दे. आशीर्वादा देवान येतात. आशीर्वादा आज तुझ्या वाटेर आशीर्वादा आशीर्वादा देवान येते. सांगाता म्हणून तर 3 पटी क्लेम करूया. नंबर 6:24-26 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दिवन तुका सांभाळ. तुका आपल्या मुखावर प्रकाश मुखांको आणि तुझी दया कर. सर्वेस्वर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24-26 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दिवन तुका सांभाळ. तुका आपल्या मुखावर प्रकाश मुखांको आणि तुझी दया कर. सर्वेस्वर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24-26 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दिवन तुका सांभाळ. सर्वेस्वर आपल्या मुखावर प्रकाश मुखांको आणि तुझी दया कर. सर्वेस्वरच्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नमान मरिये कोरपेन भरले समृद्धी सुवास स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आमच्या भुरग्यांक समर्पण देऊया. जर तुमच्या संगात भुरगे नांत तर दोळ्यांच्या दंप्या तुमच्या भुरग्यांक तुमच्या दोळ्या मुखार हाडा. तांच्या माथ्याचेर हात दवरा. दोन्ही हात तांच्या माथ्याचेर दवरा. आज हे उतर उसारता हे उतर तांच्या जिविताची बुनियाद बांधून हाडू दे. तांच्या फुडाराचो बुनियाद बांधून हाडू दे.
हे उत्तर उसारता उसारता या उत्तरांची सकत तांच्या जिवितांत अडचणेन असले हर एक सुवात उक्ते जाऊन दे. हे उत्तर उसारता उसारता देवसरान तांची मत काही मंद करून दवरल्या, ब्लँक करून दवरल्या, सगळे क्लिअर जाऊ दे. हे उत्तर उसारता उसारता आमची भुरगी जाणवायेन बरो देत. हे उत्तर उसारता उसारता आमची भुरगी आशीर्वादा अनुभव करून देत. अजपान घडून दित तांच्या जिवितांत, अजपान घडून दित तांच्या जिवितांत. विश्वासान विश्वासान मागया, विश्वासान. इतली आवय मागून आसली त्याच्या भुरग्याचे कालच्या दिसा केस आसले परगावान आणि मागून आसली. ताची केस इतली व्हडली की ताका जैल कन्फर्म आसले, जैल कन्फर्म आसले. आमचो देव कितलो व्हरतो. एझेकिएल 36:27 हांव तुजे भितरले फातराचे काळीज हांव काडटलो आणि एक मासाचे काळीज हांव तुका दितलो म्हणटा देवाचें उतर. देवान त्या वर्डिक्ट दिवच्या त्या जडच्याचे काळीज मोवाळयले. ताणे शिक्षा सांगच्या बदलाक तो इसार लागलो. तुका फाईन दिवंक जाता. कितले फाईन तुका दिव्येत. ताणे चिंतले फाईन इतले येतले भरूंक जावचे ना म्हणून. पूण आमचो देव इतलो व्हरतो. ताचे कडेन कितले पैसे आसले तितलेच पैसे भरूंक फाईन पडले तितलेच आणि ताका फाटी धाडले. आज ती आवय हर एका दिसा ह्या मागण्यांत रडोन मागता. मुखाचेनो तुम्ही आवय बापय तुमचे दुःख वेस्ट वचना, वेस्ट वचना. तुमची भुरगीं तुम्ही विश्वासान रडोन मागतात. तुमका तो अधिकार दिला मागोंक देवान. त्या भुरग्यांचेर मागतात. खंडीत जावन तुमची भुरगीं बऱ्या सुवातेक पावतात, बरें फळ दितात, बरें फळ दितात. त्या भुरग्यांचेर हात दवरया. आज तांकां कसलेच अस्कत काय सतयता जावंक पुरो, पिडा सतयता जावंक पुरो, एडिक्शन सतयता जावंक पुरो. जेजूच्या नांवान ह्या घडये तांकां सोडून वचले म्हणून सांगाता म्हणून हें उतर 3 फावटी क्लेम करया. नंबर्स 6:24-26 सर्वेस्पर तुका आशीर्वाद देवन तुका सांभाळो. सर्वेस्पर आपल्या मुखावर सर्वका आशीर फंको आणि दया करो. सर्वेस्पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर्स 6:24-26 सर्वेस्पर तुका आशीर्वाद देवन तुका सांभाळो. सर्वेस्पर आपल्या मुखावर सर्वका आशीर फंको आणि तुझी दया करो. सर्वेस्पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर्स 6:24-26 सर्वेस्पर तुका आशीर्वाद देवन तुका सांभाळो. सर्वेस्पर आपल्या मुखावर सर्वका आशीर फंको आणि तुझी दया करो. सर्वेस्पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नमान मरिये कृपेन भरले सुमित्रिय सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची तुमच्या लाईफ पार्टनराक त्या सुम्याच्या त्या समर्पण द्या. बायल गोवाक समर्पण दे, बायलेक समर्पण दे. तुझ्या दोळ्या मुखार तांकां पिंत्राय सांगाता आसात ताच्या माथ्यावर हात दवरा. माग्या आशीर्वादा कुटुंबांत वाळोन येवं दी, कुटुंबांत आशीर्वादा वाळोन येवं दी. हे उत्तर क्लेम करतना कुटुंबांत
कैंसर अडचणी आसात, कैंसर सैतानान आज आमच्या जिवितान कन्फ्युजनान गेला, घुसपोट गोंधळान गेला. सगळे सण्ण सोदी जेसूच्या नावान, सण्ण सोदी जेसूच्या नावान. आज दारूण काळजाची जावचे बदला मोहळाचे काळीज फावोस जावन दी. बोगसाण्याचो स्पिरीत रास करून दी. समजण्याचो स्पिरीत रास करून दी. आज कुटुंबात असे सगळे दळणीरपण सण्ण संधी या घडी आशीर्वाद मागताना कोणीही कुटुंबात कन्फ्युजन आणगाला सांग पुरो आज ते सण्ण संधी जेसूच्या नावान. कोण जावंक पुरो, कोण काजर जावन येतले आसा, सैरीक सोदते आसा जावंक पुरो. आज तुझे दोळे बंद कर आणि माग. तुझे खातीर देवान एक फुडार असा केला, तुझे खातीर एक संगाती देवान रचला. तो खंय आसा, ते खंय आसा जावंक पुरो. त्या तुझ्या जाऊनच्या लाईफ पार्टनरा खातीर या घडये माग. ते खंय आसा जावन दी. तुझे या घडये तुवें मागतना ताचेर आशीर्वाद देवान येतात, ताचे आशीर्वाद देवान येतात. सांगात आमळाने उत्तर 3 पटी क्लेम करूया. नंबर 6 24 to 26 सर्वेस को तुका आशीर्वाद दिवो, तुका सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखावर सफाको आणि तुझी दया करो. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6 24 to 26 सर्वेस को तुका आशीर्वाद दिवो, तुका सांभाळो. पर आपल्या मुखावर सफाको आणि तुझी दया करो. आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6 24 to 26 सर्वेस तुका आशीर्वाद दिवो आणि तुका सांभाळो. आपल्या मुखावर प्रकाश संको आणि दया करो. सर्वेश्वर आपल्या मुखावर तुका दाखव शांती दे. नमान मरिया कृपेन भरले सुमध्य सुवया स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. कामाच्या समस्या असल्या हर एकला समर्पण देऊन माग्या तांकां बरें काम मेळचें पसत, हर एक कडकळे पयस जावचे पसत समयाचें तान समर्पण दिवं. सांगात तमिळाने उत्तर 3 पटी क्लेम करूया. Psalm 121:2 सर्वेस्परा थाव नेता म्हजो आदार सर्ग आणि संसार. 121:2 सर्वेस्परा थाव नेता म्हजो आदार सर्ग आणि संसार. Psalm 121:2 सर्वेस्परा थाव नेता म्हजो आदार सर्ग आणि संसार. नमानमध्ये कृपेन भरले सुमध्य सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. हर एक पिढ्यास्तांक समयाच्या समर्पण दिव्या. विंगड पिढ्यान कष्टातल्या हर एक पिढ्यास्तांक समयाच्या समर्पण दिव्या. समयाची गुण कचे सकत या उतराच्या सक्तेन देवोन येऊन दे म्हणून माग्या. कॅन्सर, टीबी, ब्लड प्रेशर, PCOD, विंगड समस्या, सर्जरी असा कोणाचे, ब्लड क्लॉट झाला, ब्लड सर्क्युलेशन ना सगळ्या समयाच्या समर्पण दिव्या. डोळ्यांचे समस्ये, लिव्हरचे समस्ये, किडनीची समस्ये, गाल ब्लॅडरचे समस्ये, अपेंडिक्स समयाच्या भेटून दिव्या. अलर्जी, स्किन अलर्जी, इन्फेक्शन समर्पण दिव्या. सांगातल्या मुलाने होतं 3 पटी क्लेम करूया. जरमाया 17:14 सर्वेच बरा मका बरं जातलो तुझे तारण मका तारण मिळतले हां तुझी स्तुती करता. जरमाया 17:14 सर्वेच बरा मका बरं कर आणि बरं जातलो तारण मका तारण मिळतले त्या खाव तुझी स्तुती करता. जरमाया 17:14 सर्वेच बरा मका बरं कर आणि बरं जातलो तुझे तारण आणि मका तारण मिळतले त्या खाव तुझी स्तुती करता. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. एक तराची कोर्टाची केस, जांकुरो मिनिस्ट्रीन केस, ट्रॅव्हल बॅन, विजा कॅन्सल झाल्या, आणि एक तराचे केस जाग्याचे समस्ये समयाच्या ताब्यात ठेवून देऊया. कोणे फसयला
नाव पाठ करते असतात, ब्लॅकमेल करते असतात. समजता बेटा दिव्या कोण जाऊन पुरो कळ नसताना फाटल्यानं आज जाऊन पुरो धोको देऊन खूप प्रयत्न करते असतात, पितोरी करते असतात. समजतान भेटून देऊन संगत मिळून येऊ तर 10 पटी घट्ट तयार क्लेम करा. जरमया 1:10 umtom ani modom Rukani bibado badukani romo राष्ट्रांचे राज्याचे आजवतुक अधिकार देता. जरमया 1:10 umtukani modom नाश करुकani बिबाडो नव्यान बांधुकani रोम राष्ट्रांचे राज्याचे जरमया 1:10 umtukani modom नाश करुकani बिबाडो नव्यान बांधुकani रोम राष्ट्रांचे आणि राज्यांचे आजवतुक अधिकार देता. आनमरिये कुरपेन भरले समित सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू समर्पण देव्या हरिय केला दे कितल्या आमच्या लागी मागो सांगला विंगड करचा पासून समयाचे तान भेटून देव्या कितल्या आमच्या मागण्याची गरज असो याकडे. आज कोण बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते असा समयाचे तान भेटून देव्या. रेनिल म्हणल्या भुरग्याक समयाचे समर्पण दिव्या. आज ताचे इंटरव्ह्यू समयाचे भेटून दिव्या. तसो मी ताच्या सांगता पॉइंट करून दे. लीना आणि कर्मा ह्या भुरग्याक समयाचे समर्पण दिव्या. भुरग्यांचे देणे तांकां लाभच्या पासून एका भावाचे नव्या कामाक क्लिअरन्स सर्टिफिकेट मेळचे पासून समयाचे भेटून दिव्या. इतल्या कामाच्या सुज्ञर आसात. PR IELTS बरयल्या बरे रिझल्ट पासून राखून आसात. समयाचे भेटून दिव्या. तुमची काकूळ देऊन यांच्या पासून हे सगळे मागण्या जमा समयाचे समर्पण दिव्या. आमच्या हर एक आसा समयाचे समर्पण दिव्या. याला कितले जण मागून आसात. हर एक संजे इंटरसेशन कोण मागतात. कालच्या रात्री कितले जण बसून 1 घंटा 2 घंटा बसून मागला कितल्या जणांनी सगळ्या संसाराच्या गरजांपासून समयाचे तान समर्पण दिव्या. समर्पण दिव्या. 3-4 तारीखे कोणा जन्मले भुरगे हॉस्पिटलांत आसा समयाचे तान भेटून दिव्या. प्रीमॅच्युअर चाइल्ड समित्या भुरग्याक ताच्या आवयक आशिर्वादांनी भरून दी. बरी भलायकी रिकवरी कोणाचे जावंक पडला ऍक्सिडेंट जाला फ्रॅक्चर जाला समयाचे तान भेटून दिव्या. काही जाल्लो गुण जायना गँग्रीन जाला समयाचे तान भेटून दिव्या. इतल्या जाणांनी आमच्या लागीं मागोंक सांगला सांगपुरो खंयच्या याजकान धर्मपडणे मागोंक सांगला समयाचे तान भेटून दिव्या. सगळे सांगाता मेळोन येऊ तर 3 पटी कट्ट तरान क्लेम करया. Zephaniah 3:17 नमान म्हणजे कुरपेन भरले सुमध्य सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Hallelujah, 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 hallelujah. Cyril Fernandez, hallelujah, hallelujah, hallelujah. Fabia, Sajid Franklin Montero, Clara Sinela, hallelujah, hallelujah, hallelujah. Maxi, Juliet de Souza, Kavita de Souza, Ivan, hallelujah, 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 hallelujah. Onassim Fernandez,
Benedina Gomes, hallelujah, Rima Di Mello, Lily Furtado, hallelujah, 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 Jacinta Baptist, hallelujah, Anita Shanti Desa, hallelujah, hallelujah, Nima Di Souza, hallelujah, hallelujah, Lorencia Fernandez, hallelujah, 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 Wilfred Fernandez, hallelujah, hallelujah, एक बहिणीच्या नेफ्यूको कॅनडान पीआर मेळच्या पासून म्हाका समाजात समर्पण दिन माग्या हालेलुया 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 हेडा Michael Lucita Agnello Ruth Reese Batista Anil Mascarenas Clara Alban Carol Kalita Daryl Francis Maria Geeta Roche Aaron hallelujah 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 Jacinta Andy Jane Anura Benedicta Rita Dalmeda Anarita Tutino Justin Genesia Giselle Cinderella James Juliet Stephanie Jason Stephen Lena Melvin Cheryl Sona Teresa Lena Martis Lena D'Souza hallelujah hallelujah Lidwin Valerian Sonal Outlin Lena Vaz Henry Margaret Riston Milburn Mary D'Souza Nisha Lenno Lenwell Valerian Lawrence Flori Pradeep Praveen Sebastian Joanna Denzel Roshni Cyril Lobo Vinuta Vita Vinnie Mendonça Kishore, Vida, Calvin, Kathleen, Rina, Arun, Teresa, Kashmir, Travel, Lenny Vegas, Lavita, Javita, Bomagal Bappa, yes, सगळं तुझ्या भुरग्यांक तुझ्या हातान समर्पितात. आज देवा तुझे हजर पडसुदो तुझे मुखामळ सुदो आज हरियकला कृपा लाभे आज तुझे मुखामळ सुतल्या आमची दया कर आणि तुझ्या मुखामळ सो प्रकाश आमचे हरियकला फांकई आज हर एक काळोखाची पदवी अंधकारची सकत आमच्या जीवितात सण्ण सदी तुझ्या पुताच्या कुर्सामळा वसन पडदी आईचे दिसा हरियकलो सुबलो दिस आमच्या मेटाने तुझ्या तुझं उजवाड फांकई आणि सरांवर जेजूच्या पवित्रने बळवून नावान मागता आमेन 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 उगडास्तवर ए बोदयाळी अंकल तुझा आधार मगलो जैसे सुधलो मना संगलम के दिन सही को ना ये पाती ने तेर काम के तुझे खड़े था या ऊपर मुझे खड़े था निखंतीस तुझे मुकार मुनी सल्ला देव पुताचे माई मगनी तिरस्कार करना का उन तुझे काम पड़ते मुझे मगनी आई नाव मत दे मका दी आमीन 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 नमान मरिये कुरपेन भरले स्वामी तुझे सुवैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे प्रेज द लॉर्ड फाल्या सकाळी फाल्या सकाळी सक्रमेताचे आराधनानुसार तुम्ही जॉईन जाया हेरांक तुम्ही सांगा ते तुमका हरी एकला सुदीस आशीर्वादानी बेसावानी आणि कृपेन भरून दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू